यही पर देवता लोग बहुत छिड़ गए, अपन अपन मत बतावता। वही समय मृत लोक से हरि गुण गावत बिना बजावत नारायण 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 करत नारद जी स्वर्ग में पहुंचले। कहले जे देवता का बड़ा बड़ी यार मीटिंग जुटल बे, आज के विषय का बा? देवता लोग कहले नारद जी यही विषय पर बहुत छिड़ल बा, जे सत्य क्या है? कहले जे का कार के कहता। एगो देवता कहले जे नारद जी कुछ लोग कहता जे उमा महोमय अनुभव अपना सतहरि भजन जगत सब सपना। कहले जे ई तब भोला बाबा के मत भजन पार्वती जी से सुनले बा। और लोग का कहता? एगो देवता कहले जे नारद जी कुछ लोग कहता जे राम नाम सत्य। कहले राम नाम सत्य हम तो मृत लोक से उस सत्य देख क्या होता नहीं जेकरा नाम का पहले सत्य लिखल बा। देवता लोग कहले जे ओह व्यक्ति के नाम बताई। नारद जी बताओ करे। अरे कहानी लोग कहता सगर जबानी, अरे कहानी लोग कहेला, कहानी लोग कहा पूरा यह बात के चर्चा बा हर घर में हर मुंह से। राजा महान उन पर परजान करे गुणगान जेकर सकले, चरित्र पवित्र जैसे गंगा जी के पानी। अरे कहानी लोग कहानी लोग कहेला, देवता लोग कहले नारद जी नाम बताई। ए महाराज ध्यान से सुनी सबे, भले चली जाई है या चलही माच, झूठ नहीं होई विधि लेखनी के बाच। अरे तोर नहीं संगी हरिश्चंद्र जी के बानी। कहानी लोग कहानी लोग कहेला, नारद जी कहले ओ व्यक्ति के नाम है सत्यवादी राजा हरिश। विश्वामित्र जी कहले जे नारद जी का कहता नहीं बुझाता। कहले जे के कहता ई रौरा बुझाता। हमारा नाम कहा नारद नारद जेकर कहल जौन चीज के विरोध ना होला ओकर के नारद कहल। कर तो चलत नहीं। कहले जे जाई बाबा नारद कहबे ना करले मनवैबो करे। देखी केहू के दुख केहू खाती सुख हो जाला, आ केहू के सुख हवे केहू खाती दुख हो जाला। हमें भी राजा हरिश्चंद्र के पैसो भदोस नहीं राज में बाबू खाली नारद जी बड़ाई को धले आ विश्वामित्र जी क्रोध में हो। कहले जाता नारद जे देख कतना दान करे गरीब दान खीसी मेरी सी किसी मेरी सी विश्वामित्र जी बयान करे देख कतना दान करे जे बढ़ई बखान करे। अरे ज्यादा नारद कातना बड़ा सतवादी चलता नि पाता लगा दे एड़ी उठा के एड़ी उठा के कतना जनया समान भरेले देखी कतना दान परेले जे बड़ी बखान। चिचिरी गई तीरी के खिंच के कहले जी गिरी के। यही प्रसंग के हमारे गुरुदेव गावत रहे आज अभी है तिवारी जी प्रभुनाथ बाबा धीरे धीरे ये गावत रहे। एगो लड़का के कहे व्यास जी ई कौन धुन रहल हल। कहले जे हमरो नहीं खे बुझा जी कौन धुन रहल। गौला बुझ गेल तो ई धुन बतावे के बा। अब राजा हरिश्चंद्र राजभवन में सुतल बड़े सुतल में सपना देखे लगे। का देखले सपना में देखले ना ए राजा सपना में देखले आ तो सुतल रहले हो भवनवा ए सुतल रहले हो भवनवा
जे सपने में बाबा एगो दर्शनमा दिहले सपने में बाबा एगो दर्शनमा दिहले ना तो धोवे लगले हो चरणमा राजा ए धोवे लगले हो चरणमा राजा तो मुनि जी के मनवा के अर मनवा जनले मंगल तो दिहलन राज बाट कुल्ही दानवा राजा सपनवा देखले सुबह का बेरा राजा मुंह नहीं खन धोवत नौकर चाकर कहत मालिक नाश्ता से रहता मुंह धोई अरे नहीं रात के बड़ा अद्भुत सपना देख ले बनी उनकर धर्म पत्नी आके कहे महाराज सपना झूठ होला रो मुंह धोई करे नहीं हमारा नाम पहले सत्य लिखल बा तो महारानी हमार सपनों सत्य हुई। अतने में विश्वामित्र जी गेट पर पहुंचले भैया चंद्रिका व्यास कठौड़ा बहुत बहुत पुरस्कार देने चंद्रिका बाबू का हार्दिक अभिनंदन बा शुभकामना दरबार के कहले मालिक विश्वामित्र जी का आगमन करे जल्दी दरबार में ले आओ उन्हीं के इंतजार करते हैं। जब विश्वामित्र दरबार में ले दंड प्रणाम करके राजा हरिश्चंद्र चरण पखार के कहले बाबा का आदेश करते कहले राजा अरे कुछ याद बा कहले वही इंतजार में अभी मुंह नहीं खिल होले कहले चतुर्थ बार अब सपना के बाद पूरी ताजा करा के असंकल्प करा के हरिश्चंद्र से मैं राजपाट दान हरिश्चंद्र जी कहले बाबा एकरा बाद कोनो आदेश बा करे हां दान के बाद एगो उपदान होला जकरा के ठेछ में दक्षिणा कहल जाला दक्षिणा के बिना मैं दान बेकार हो जाला राजा हरिश्चंद्र कहले जे मांगी बाबा दक्षिणा में का चाहता नहीं कहले जे 1000 सोना के मोहर हरिश्चंद्र जी मुस्कुराए लगे कहले जे मंगल है बाबा बेमत का हिसाब से ना मंत्री के बुला कहले जे मंत्री खजाना खोल दो बाबा के खड़ा कर दो अपना मर्जी से मोहर काट कहले जे बेवकूफ राजा हम सुनले रहे जे धन आवेला तो बुद्धि गड़बड़ होले तहर धनो होइला बुद्धि होई राज सिंहासन हमारा नाम से लिख दिहला और राज को सब तोहरे नाम से बा करे जो एकरा बाद भी दक्षिणा दे कहले जे कैसे देबो कहले जे अपना के बेच कहले कहवा बेचबो कहले धरती पे कहीं बेच दे कहले ना पूरा पृथ्वी के एक छत्र राजा तू रहला आ पूरा पृथ्वी हमरा के दान में दे देबो हां अपना के बेचबो कहा हरिश्चंद्र कहले जे एगो जगह लोकती है बाबा कहले जे बोलो कहले जे काशी कहले चतुर्थ बार काशी के गिनती है मृतलोक में ना हो शंकर जी के त्रिशूल को नगर बसावल ए मृतलोक से अलगा है करे बाबा हमरा के 30 दिन के टाइम दे 30वां दिन रहो काशी में आई रहो दक्षिणा चुका दे विश्वामित्र जी कहले जा रहा तरह का टाइम देने देखिए अयोध्या से काशी के दूरी के आकलन करी सके दिमाग से कितना बा आप पैदल जाए के बाद खैला के गोली मारो पानी नहीं खेतिए के जल काशी में पहुंचने राजा रानी उनका लड़का रोहित कुमार रास्ता में लड़का चलना से असमर्थ हो गई पैर में छाला लग गई चल लिखे जा डर के मारे बाबूजी से ना अपना माई से बिलख के लड़का जे उठल गोड़ में फोरा कोरा ले लेना रे माई हमारा दया शंकर यादव जी मौलवी साहब बहुत बहुत पानी ऊपर से भूख प्यासे राह चलल ना जाई उठल गोड़ में कोरा कोरा ले लेना रे माई गोसाईपुर का धर्म से मान्य चिंटू व्यासी बहुत बहुत पुरस्कार हार्दिक अभिनंदन लड़का पूछा था माई कतना दुर्गा शिवा नगरी चलल जात ना डहरी चलल जात ना डहरी लागत घाम आराम कली जा बैठी के तनिका छहरी बैठी के तनिका बाबूजी के तो समझाई रोवे नन दिल खाई उठल गोड़ में कोरा कोरा ले लेना रे माई उठल गोड़ में कोरा कोरा ले
राजा काशी में पहुंच के बाजार लगौले, ऐलान कैले लो रे दासी, बड़ा बरियार भीड़ जुटल। आज ले हर चीज बाजार में बेचाइल देख रहने जा, ई मरद मेहरारू लइका बेचाइल ना देख। एगो पंडित जी भीड़ देख के कहल जाय कैसन भीड़ लागल बा, लोग कहल जे बाबा ओ जा लइका मेहरारू मरद बेचाता। भीड़ चीरत गइले। आ जब रानी को नजर पड़ल बाबा के कहले जे इनकर दाम कहो। हरिश्चंद्र जी हाथ जोड़ के कहले बाबा बेचत नहीं की गिरवी रखत 500 सोना के मोहर। पंडित जी झोरा में से निकले कहले जला आ राजा हरिश्चंद्र के धर्म पत्नी के कहले चल दासिया। जब दासी कहले तो रानी के आंख से आंसू के धारा बहे। पंडित जी से हाथ जोड़ के कहतारी कि बाबा तन के बेलम जाई। आ राजा जी गुरता के इशारा में पूछत है जे ठहरी तानी देख ली सुरतिया ए बाबा जी। राजा जी गुरता के कहतारी फिर कहिया होई मुलाकातिया ए राजा जी। हम तो जियो अपना लाल के निहार के रौरा कैसे रहबी हमनी के विस्तार के करा से पूछब लतिया ए राजा जी। फिर कहिया होई मुलाकातिया ए राजा जी। हमरा विजय जी का फोर्स के जवान बानी बहेरी का धरती से हमारा के बहुत बहुत पुरस्कार विजय बाबू का हार्दिक अभिनंदन स्वागत। बाबू जी देखी समय कब के करा के कहां कौना डरार पर ले जाके खड़ा करी के जानत नहीं जे करा रहे अनेको दास और दासी हो रानी खुद ही दासी हो। जेकर दरबार में नौकर चाकर की गिनती ना रहे, असंख्य नौकर चाकर जेकर सेवा में लागल रहले। आ वो महाराजा के महारानी खुदे दासी। त जेकर रहे अनेको दास और दासी हो रानी खुद ही दास। खंड नहीं अखंड जमीन पर रहल जेकर अधिकार पूरा पृथ्वी पर एक छत्र राजा हरिश्चंद्र के नाम रहे। खंड नहीं अखंड जमीन पर रहल जेकर अधिकार। कहां गइल वो सोना चांदी के अपरंपार भंडार रे उरानी खुद ही दासी हो गइली। तो कहवा गइलन नौकर चापरासी हो रानी खुद ही बाबूजी। तो समय करे नाम हम भैया जे ना रहेला सम्मने बराबर होला आ समय एक बराबर ना रहे। समय करे नाम हम भैया जे ना रहेला जिंदगी में आवत रहेला खुशी कहियो गम रे उरानी खुद ही दासी हो गइली। तो मिले ना बेरा पर बबुआ के रोटी बा ओह लइका के बसिया रोटी खराई मेटावे खातिर दुलम हो गइल। जाना लइका के नाश्ता सोना का थरिया में नौकर ध के पीछा पीछा घूमे रे बबुआ जी हमें से एगो मुंह में फेंक ना होने मुंह घुमा आ ओह लइका के बसिया रोटी दुलम हो गइल। एने सबेर का बेरा ए जन बोला भैया सबेर का बेरा फेन राजा बाजार लगोले आ उनका के किन्नस जात के डोम समय पूरा हो गए। विश्वामित्र जी हाजिर हो गए। राजा उनका के दक्षिणा दे के आ डोम का पीछा चल गए। कुछ दूर गई तो लौट के अचके में कहल रे तोरा में इतना पूंजी फंसा दे तोर नाम ना पूछने है जे का हो कि जी मालिक हमरा के लोग हरिश्चंद्र कहल नाम बताओ तोरा सताबादी के बेचा तर लइका मेहरारू पूरी जना बाजारी है तोरी नाम ना रही। देखी हरिश्चंद्र जी के नाम को चेंज करता जात के डोम। जहिया तकदीर धोखा दे दी राजविजय जी जहिया तकदीर धोखा दे दी हाथी पर बैठ के जात रहो तले कुकुर काट हाथी पर बैठ के जात रहो आ जहिया तकदीर धोखा दे दी कुकुर धर कर उनका नाम कहले से तो नाम रही हरिया।
अरे हरिया हो गईले हे राजा हरिया हो गईले अब बरिसल विपत्ति बदरिया राजा हरिया हो गईले कहाँ गई राजपाट ठाट बाट पचहरिया समय मरलस मूड़ा मुर्दा घाट के नौकरिया सुनले डोमवा से गरिया राजा हरिया हो गए बाबूजी पुरुष बलि नहीं होते समय होत बलवान समय हसादी समय फसादी जिया दी मुआदी सब कुछ करवा दी बाकी डोल लेना सतवादी भले ही बेचले में हरिया राजा हरिया हो गई ये सब कुछ करवा दी बाकी डोल लेना सतवादी भले ही बेचले में हरिया राजा हरिया हो गई हार्दिक हार्दिक राजा के ड्यूटी श्मशान पर लागल कहल जी मलिकार ये जके नियम का बा कहले जे बिना कर ले हरे घोला से दफनावल ना जाए हरिश्चंद्र कहल जी मालिक का जने कहियो कोनो यार के लाश आ जाए कहले जे यार के लाश आवे तब चाहे कोनो गद्दार के लाश आवे तब चाहे पाहुन के लाश आवे तब चाहे कोनो अपना सार के लाश आवे तब चाहे यूपी के लाश होखे तब चाहे बिहार के लाश होखे नियम एगो राजा हरिश्चंद्र ड्यूटी देता रहे ने देखी रोहित कुमार फुलवारी में गोल बड़े फूल ले आवे सांप काट देले बा छप जाता रहे गिर के उनका उम्र के लड़का दौड़ के आके कहले रे दसिया तोरा लड़का के फुलवारिया में सांप कटले बा चली जे दौड़ के जाई पंडित जी के महाराज के सुरा दाम पाया बड़ू हई कुल काम ओरियाला तो जई है अब घर के काम ओरियावे में रानी के गधबेरी दौड़ ठहर दिन जाता रही जब लगे पहुंचता रही तो लड़का का तम से प्राण छूट गया लाश की गोदी में लेके आ पंडित जी के घरे आवता रही आ रास्ता में परमात्मा को ओरहन देता रही तो मेहरारू के तेरे ओरहन देली सब देख कहता रही जे विपतिया में डलले हे रे दाईबा आज विपतिया में डलले रे ये हया बलाया वरतिया के ते विपतिया में डलले रे कोई निकमन हम पाप हो हमारा बबुआ के कटल सीसाप हो अरोवेली पीटी पीटी छतिया आज विपतिया में डलले रे दईबा छोड़ी के सुगनमा अरे भागल हो हमारा कर्म में अगिया लागल हो अब बिसरत नहीं थे सुरतिया विपतिया में डलले रे दईबा पूछिए जहिया सजनवा तहिया कह कौन बचनवा आ कह दी जी कहाँ बिलोलू हमर धरतिया आके पंडित जी के मेहरारू से कहले जी मलिकाई कुछ पैसा दे दीजिए तो कफन किन के आ लाश के ले जाके दफना दीजिए छनक के पंडित जी के मेहरारू ना जाके फेंकबू बड़ा कान कर राजकुमार मोल बड़े ऐसा तो 2-3 साल लाश होते रहे बिना कफने को जब फेंका कहले जी मलिकाई भीख मांगो के लइका ओकर खातिर राजकुमार हो आधा सारी फाड़ के आ लाश के लपेट के वीरान स्थान श्मशान पर जाता रही कहीं उरुआ बोलता कहीं कुकुर लाश घिसियावता कहीं सियार लाश के अतड़ी फाड़ता आ रोआ तारी झंखा तारी अपना कर्म जे में केहू के दोष बा जेई कर्म के कमाई हो विपत्ति आया के घेरली सुने न केहू मऊवतियों मुहा फेरली सुने चाहतरी हम
अगिया से जरी गई भागिया मंगला से केहू के न मिली मौतिया अपन जान कहनी उहो रे बतिया तेरा ली सुने न के हो रे बहुत बहुत रुपया के पुरस्कार राजा साउंड सर्विस बंसी बाजार बलिया प्रोप्राइटर शिव कुमार जी हार्दिक हार्दिक शुभकामना जेना बड़ा चोंगा उंगा कुलबा जे वो बड़ा सिन के माइक पे हमरा होता ना हो अब तो बहुत आगा एबरा पे जोड़ा नहीं खे राजा बाबू के गोलू के हार्दिक हार्दिक अभिनंदन बा। अब देखिए श्मशान पर पहुंचा तरी लाश के रख के हाथ जोड़ के कहली हे श्मशान के देव या बला पर तनी सहायता कर दे जे हम अपना लड़का के लाश के दफना दी। हरिश्चंद्र जी ड्यूटी दे तेरे आवाज सुन ले फरके से आके खड़ा कर हे स्त्री तू के हो ए बरा वीरान स्थान श्मशान पर कौना दुख से दुखी बारू कहली जी मालिक हमारा बारे में हमारा दुख के बारे में पूछी जा बोली से राजा चिन्ह गई कहली जी रानी से ब्याह राजा के लाश के धुआं लागत लागत सजे देह करिया हो रहे एगो लाश के लकड़ी कुछ जरते लोग छोड़ी के चलिए रहे अचके में लोहर फुटल अजूर भइल कहली महाराज आ रौरा अपना देह के दशा का कर आ हे जे रौरा का करतनी कहले जे हे हमर नौकरी लागल बा हे जे हमर ड्यूटी है लाश के सभा कहे जे 2 मिनट पहले जैसे गुजरने है कोनो लाश ना रहल है कहले जी मालिक ई लाश तोहरा बेटा रोहित नहीं जो ते लाश के दफनावे से पहले कर देबे के बड़ी कहली तारे बेटा के लाश से मारी कहले जे हमरा बाप के लाश रहित हो जेकर नून खाता नहीं ओकर कानून नहीं सकता ते देश से नमक खारा नहीं कहले सुने तोरा नाम के पहले सत्य लिखल बनू तो ओही सत्यवादी राजा के हम अर्धांगिनी है मेहरारू ना बीबी ना मैडम ना अर्धांगिनी है अर्धांगिनी के माने आधा तू आधा हां कली जरूर अपना धर्म पर रही अरोरा के कर कफन दोनों दे एगो गीत भर शर्मी गोले रहे जिन में हदीर जलना अरे बजल सहनाई काजन कोई सलहा आज होत महाराज फारी के सारी अब नवनी का खाना और धन से तो बोले मानी अपन तनम है चरम सीमा चैलेंज करता रहे विधाता एह से जो तू देवका जिंदगानी में आज तरह के गोबला चैलेंज कर दिया ले लो विधाता ले लो ये विधाता जम ले इम्तिहान और धन से तो बोले बनी तनम हो सजना धर्म के खातिर दारवान मुर्दा घाट के कैला हो विधाता हमारा स्वामी सम्राट के बुझाइल जे हरिचंद जी धर्म छोड़ दे हैं पर बोले लागल कहले जे ढीला जान मालिक रोपले रही हो एड़ी रोपले रहो एड़ी जन डोले चढ़ाना से तो पले बानी तना
सजाना हो लाश के नंगा कह देली कहली कफन लो आ कर का बदला में कर दे दी अरथी के कफन मुखारी हो आ चहली जे नंगा हो जाए जौन शरीर पर आधा साड़ी से अंग टुकले रहने चाहिए नंगा हो जाए चट दे चुनरिया चहली दी हम डोले लागल धरती डोले लगली धरती कांपे लागल समानामा आधन से तो बोले बानी कनवाए सजनामा श्री श्री दुर्गा पूजा सेवा समिति न्यू यूनाइटेड क्लब कहा जी मालदा चट्टी बिरहा महामुकाबला भाई धर्मेंद्र सोलंकी मीरा मूर्ति दिनांक 14/10/2024 दिन सोमवार बहुत बहुत पुरस्कार हार्दिक अभिनंदन बा अच्छा बिरहा का मुकाबला बा अधिक से अधिक संख्या में जाके आनंद अब धरती डोले लागल आकाश कांपे लागल देवता लोग आकाश से जय जयकार करे लागल फूल के बारिश करे लागल जय हो सत्यवादी राजा हरिश्चंद्र की जय हो सत्यवादी राजा हरिश्चंद्र की देवता लोग कहल हे हरिश्चंद्र तहार परीक्षा लियात रहला ओ परीक्षा में तू फर्स्ट क्लास फर्स्ट पास हो गइल तहार राजकुमार जिंदा कर देल गइल तहार राजपाट तहरा नाम से वापस दे देल गइल हे हरिश्चंद्र हमनी से कुछ मांग लो कहल कि मांग लो ई तो आज ले हली नहीं खींचे आज ले हाथ है तेरे नहीं खे भाई महाराज ये हाथ है से भाई बहुत आग्रह कइलु देवता लोग हे हरिश्चंद्र जी कुछ हमनी से ले लो हरिश्चंद्र कहले जब तनारवा सब हमारा प्रसन्न बानी तो हमारे को बात ध्यान से सुनी मंगले ना कहल है कहला में मंगला में अंतर बा कहले ध्यान से सुनी सब हरिश्चंद्र जी देवता लोग संगत का बारे जे धसी जाई भारती ए बाबू धसी जाई भारती अधारा मामा डूबी नली में धसी जाई भारती अधारा मामा डूबी नली में अधर्म फिर कारण जय बलि बलि ए धर्म फिर कारण जय सतयुग में हो रे कोई कैसे होई कली में सतयुग में हो रे कोई कैसे होई हे देवतागण बहुत हमरा प्रसन्न बानी।